आज की शुरुआत घुमाई के साथ। राम राम जी सारयां ने। भाई सुबह शाम अपन दोनों टाइम भी थोड़ा सा 1 किलोमीटर, आधा किलोमीटर जितना भी हो सके, जिसतै भी हो सके भी अपन ने घूमना चाहिए। भी गोडे ठीक रहेंगे। मैं तो भी आप भी घूम ली हूँ और माँ ने भी ले गया हूँ। भी हरियाली भी है बहुत बढ़िया। और घूम के आ गए थे, फिर आके भी मैं नहा ली थी, नहा के मैंने जोत लगा दी थी। भी एक जोत भी लानी जरूरी है, थोड़ी सी घर में भी वो हो जा, फैल जा भी धूप। अर जोत ला द्या है तो माड़ी सी वो हो जा है, बढ़िया सा मौसम सा बन जा है। अर तो फिर लागी आसन करन, काल्या माँ आसन और करांगे। दोनों माँ बेटियां ने हमने करे आसन, 1 घंटा भी आसन करने जरूरी है। सुबह सुबह अपने गोली दवाई नहीं खानी पड़ेगी अगर आसन करांगे तो। माँ तो होवे थे कम, फिर भी करे थी। फिर भी मैंने सोचा पानी भर ल्याऊं, ताजी पानी ल्याया करूँ रोजाना। इतने मका या मटकी भरेगी, इतने भगवान के दर्शन कर लिया। दर्शन मैं करन डगर गी भगवान के भीतर, मका भी भगवान के दर्शन भी हो जाएंगे, माथा भी टेक जाएगा सुबह सुबह। अर फिर भी मन्ने भगवान ताई झूला झुला दिया, मका ले भगवान तन्ने मज्जी दे जाएंगी। अर भी फिर मैं मज्जी दे के भगवान ने पानी भर के इतने वापस आई तो माँ लाग रही थी झाड़ू काढ़न। मका माँ मैं ना काढ़ लियो। माँ बोली, बोला ठाली बैठी बैठी के करूँ, थोड़ी कोडी मूधी होंगी तो और शरीर खोलेगा, चल खोल तू अपना शरीर। मका माँ काढ़ ले झाड़ू। भी जो बड़े आदमी का मन करे वो करना चाहिए बड़े आदमी ने। अर तो फिर मैंने सोची, मका ले गेहूँ पड़े हैं पल्लड़ पे, इन्हें इकट्ठे करके घाल दूँ अर इस पल्लड़ की तह करके धर दूँ। मैंने भी माँ ने इसका वो करवा दिया था इकट्ठा, फिर मैंने यो गोल गोल कर कर भीतर धर दिया था। फिर मैंने सोची कट्टे भी हैं, इनके भी गेहूँ बढ़ रहे थे इसमें, मका जाए गेहूँ पड़े रहेंगे तो मूसे काटेंगे। अर तो फिर मैंने ये सारे एक एक करके खोल खोल के झड़का झड़का के मैंने उल्टी पल्ली बांध दी। भी इतना हो गया रोटियां का टाइम, रोटियां का टाइम हो गया। तो फिर आज तो मन्ने गैस पे रोटी पानी पड़ी, मका फिर घणी लेट हो जाएंगे चूल्हे पे, मका ले घाल दूँ गैस पे। इतना रोटी पोते पोते दो चार रोटी पोई थी, बीच में आ गया भी अनजान मेहमान जो हमने जाना भी नहीं था। अर तो भीतर आ गया। अर तो मैं बोली, ताऊ आप बैठ, चाय पानी पी। अंदर आया है तो चाय पानी पी के जरूर जाइए। फिर भी हम चाय पानी पिया के इसने अपनी रोटी राटी ने हम कटा के अर फिर पहुंच गई मैं खेत में। खेत में ये बकरी लाग रही थी चरण, मका ले घूम आवां थोड़े से। ये देखी बकरी, भाई बात करी इन तै, इनकी वीडियो बनाई। फिर मैंने देखा, मका भी 3-4 दिन पहले भी खेत में आग लाई थी, देखो इतना ही चल गए 3-4 दिन की, से 12-12 लाकड़ा में लाग रही है। अर या बुझ नहीं रही, 3 दिन चाली है या आग, पूरे खेतां में दूर ताई चाली है। ये देख लो, इतनी तेज आंच थी कि यो नीम का पेड़ इतनी दूर था, फिर भी इसका जड़ लाग रही है, उसके धोरै आग नहीं बळै थी, लेकिन दूर बळै थी, फिर भी इतनी तेज आंच हो जा है गर्मियां में। ये देखो दूर ताई कति सारा। फिर देखा तो स्टार्टर के भी आंच लाग रही थी थोड़ी थोड़ी। फिर देखा इस यो पाइप भी जल रहा था चोखा भला, वो मोटर नीचे ना पड़ी, कुएं में ना गई मोटर, यो आड़े डट रही है। अर तो आग न्यू लानी नहीं चाहिए, ला के किसी ने दूसरे ने लाई है, ला के अर भी घरां आ गया, चाहे कित्ते जाओ भी, इतना नुकसान भी, बहुत नुकसान हो सका था। ये तो भी गाड़ी भी आ गई थी अर भी बुझाई गई आग, लेकिन 3 दिन चाली थी आग। ये देखो ट्रांसफार्म भी बच गया है, यो स्टार्टर भी बच रहा है, अर थोड़ी इसकी तो डोरी डोरी जली है। अर तभी न्यू आग मत लाया करो, भी बहुत नुकसान हो।